देखे में लागो तारू रानी मुखरजी बोलो ना रेट चेक के ताना के भर दी। अच्छा बोलो ना ताना के भर दी। देखे में लागो तारू रानी मुखरजी बोलो ना रेट चेक के ताना के भर दी। तो देखिए के तारा लागो सुन भूख बा होई जमनिया के ऐसन लुक बा बाबू 4 दिन के सटाया भी भूख बा होई जमनिया के ऐसन लुक बा बाबू 4 दिन के सटाया भी भूख बा बाबू 4 दिन के सटाया भी भूख बा सुन कमर हिला हिले ओ जला मार जब लहंगा उठाइले अरे गजबे जवानी के जोश देखी सब करौर जाला हो ये स्पेशल तारा खातिर अभी छूट बा होई जमनिया के ऐसन लुक बा बाबू 4 दिन के संडा अभी भूख बा होई जमनिया के ऐसन लुक बा बाबू 4 दिन के संडा अभी भूख अरे तनी सबर करा बाबू 4 दिन के संडा अभी भूख बा राजा सचिता के बुझतानी बात हो मजा उठाई लया जे के रात अरे बाबू तोहरा दिलवा में धसल बा डांस आवले भूतले लाए डबांस तो देखिए के निर्भय बड़ी खुश बा होई जमनिया के ऐसन लुक बा बाबू 4 दिन के सदा अभी भूख बा होई जमनिया के ऐसन लुक बा बाबू 4 दिन के सदा अभी भूख। अरे आगे देखा रिकॉर्डिंग स्टूडियो पुछड़ी बाजार।